कि नारी पर हाथ उठाना हरिदास के धर्म नहीं छे। हरिनिया खुद अपना जीवन का अपना हरिदास बद्ध करके गुरु महाराज के भोजन करा दियो। हे हे हरिनिया, सत्य के बेला ये हरिनिया, नहीं तो गुरु महाराज अपना दरवाजा से भूखल चल जेते। हरिनिया सत चाली जैता है दुलरिया, पटना है ना गरिया जालिया। जैते हरिनिया है पटना या बना हमारे जे मारी के सामने भोजन एक रहिए हदी हो। हो सामी है हमारे मारिए रे हे स्वामी। हमारो जे मर कहे स्वामी नो भोजन का रहिए दीहा। किया है स्वामी है किया है बिया हुआ अमरो हे बारी भोजा दादी हो। स्वामीनाथ, हाँ हरिनिया। हमरे मार भोजन करा द स्वामी। हरिनिया, ई हरिदास के शक नहीं भा सकैया कभी। अपने बचबई हमरा सनहरिनिया आंख हजार मिलत। हरिनिया, हरिदास के ई धर्म में छे कि नारी के बध कऽ के गुरु महाराज के भोजन करा देना है। कि हरिदास के धर्म नहीं कहिए हरिनिया। हमरा जे मारी हरिनिया, ए पिंटू स्वामीनाथ, हाँ हरिनिया। हमरे मार भोजन करा द स्वामी। हरिनिया, ई काम हरिदास के शक नहीं भा सकैया हरिनिया, कि हाँ कमार के गुरु महाराज के भोजन करा दिए। भूखल बाबा दरवाजा से चलिए तो स्वामी उचित बात नहीं। हरिनिया, तू हमरा मार के भोजन करा दहो। पिंटू स्वामी, हाँ। तू बचबो हमरा सनहरिनिया हजार गो मिलते संसार में। हरिनिया, बात ठीक कहै छो हरिनिया, लेकिन हमरा सब ई काज नहीं तो कोई नारी के बध कर नहीं हरिदास के काम नहीं छिए। तब की करबो स्वामी इस संसार में? हरिनिया, पिंटू, तू हमरे मार के भोजन करा दहो, ई भए सकैया हरिनिया। हरिदास अपन जीवन के बद्ध करे ले तैयार छे। पिंटू स्वामीनाथ ए पटना नगरी में आब लागे छै जात नहीं बचते। बात अपने ठीक कहै छै हरिनिया, लेकिन हरिनिया पिंटू धर्मा का रईते हरिनिया जाति होई छै हानि दुलरिया। अच्छा हरिनिया हे दुनिया हे बहाना संसार में। आपरे पिंटू। मरक हरी लियो अशोक बाबू आए हमार रे जबारा के हरी लिया हरी लिया है दिहा है भोजना मा आए ए! स्वामीनाथ हाँ हरिनिया। आब इस पटना नगरी में जात लागे छै नहीं बचते। हरिनिया पिंटू गुरु महाराज के जे धर्म हेतै से हे के हेतै हेतै हरिनिया। हमरे मार भोजन करा दे। नहीं नहीं हरिनिया, ई काम नहीं भए सकैये। हरिदास तोरा कदापि नहीं बध कर सकैये हरिनिया। ए हो पिताजी, किया लड़े छो? बाबू, तोरा ये बात से की जरूरी छ? जल्दी से बता दे हमरा, किया लड़े छो? बेटा, ई हमरा दोनों प्राणी के वापस के बात छे। बाबू, जा तू खेल गे। जल्दी से बताबियो ने पिताजी। हे अपन कुशल बताबियो। किया पिताजी। आजू बतैहा बेटा के बाबा जिया ने किया हो विधाता हो किया हो पिताजी हमरे मारी बोझा अनदी जाओ। सब श्रवण श्रोता बंधो, हे यो my बाप, दुओ जीव पूरा लड़ रहल ये, लेकिन बेटा के नहीं बताबै के कोशिश करै छै। ए हो जाला दी। ए हो बताबा। जय हो। हे बात के नहीं मानबो की? जल्दी। रे बाबू। हाँ। तो एक बात जान लो बेटा कि अपना द्वार पर जे जोगी महात्मा आये बाबू, हाँ। वो मधुमांस के भोजन मांगलक ये रे बेटा। हाँ। सुजागंज बाजार गेलिए, इमला कमला दोनों भाई दुकान तोड़ के भाग गेले बेटा। नदी किनारे लिए मरल्ला स्वीट के खड़ा भा गेले रे। गाय के पास लिए उठ के बच्चा के पियावे लागले बेटा। मधुमांस कहीं नहीं मिलले बेटा। केकरा बच्चा पिए छै? तोरा कहलियो कि माय के कि हरिदास के मार के गुरु महाराज के भोजन करा दो हरिनिया। गुरु महाराज मधुमांस के भोजन मांगलक के बेटा। केकरा मार के? हरिया के मार के गुरु महाराज के भोजन करा दो। आओ पिताजी। बाबू। किया बोली बोलला, ए ओ बोली या हो को बोलिया। आत बोला बेन कैला, ए हो पिताजी। पिताजी। आपिया बोली बोला। आहो बोली या कुंबो बोलला। हे हो दुनिया संसारा में हो हाय। पिता। बेटा। हाँ। तू की कहे ले चाहे छो बाबू? ए हो पिताजी। हाँ। हमरा कोन चीज के छै खेले ले जाय? हाँ, तू ठीके जा छै। जा जाइ बाबू। छियौ। संसार में खेलगे बेटा। ठीके छै। अच्छा, भागले में ये चला हे यो, हे बाबा चलिए में तेरे लगे। खेले ले जाइ छै सब। बात ठीक कहै छौ हरिणिया। हे देखो बेटा के सब। पता नहीं कौन भगवान कपार पर चढ़ले बेटा बद है तैयार छे हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा सरबन अपन काम। आरे बेटा रे। हरिणिया अगर कान भो तो हम बद नहीं कर सकबे हरिणिया। आरे के करा रही ते। हरिणिया तू बात का मान जा हरिणिया। रही।